भगवान का विजय रे पूर्ण विश्वास रहिबा उचित। एई सर्वव्यापक विजय मध्य ही रहिबो सेमानक निज निजर व्यक्तिगत विजय जो माने रखिथिबे निष्ठा और निर्भरता, नम्रता और अकपट सरलता ए दुईटी हला श्रेष्ठ रक्षा कवच। यह व्यतीत प्रतिपदरे विपद किंतु या सहित विजय अवश्यंभावी। परमा भागवत जननी श्रीमा परम प्रभु श्री अरविंद चरण कमल रे आमे अनंत कोटि प्रणाम जणाई आरंभ करने को जाऊे आज ऑनलाइन श्री अरविंद एक्सप्रेशन पाठचक्र कार्यक्रम। आज ऑनलाइन श्री अरविंद एक्सप्रेशन पाठचक्र रे उपस्थित थिबा समस्त भाई अपा मान को वंदे मातरम आ प्रणाम। कार्यक्रम आरंभ रे चलंतु आमे नीरव रे ध्यानस्थ होवा मदर्स मेडिटेशन म्यूजिक सहित समस्ते साइलेंट। एतबेले जाए नीरव ध्यानस्थ थे मदर्स मेडिटेशन म्यूजिक सहित। चलतु आमे गभीर विश्वास सह आगे जावा एवं प्रभु मां प्रशंसा ज्ञान करवा गोटे वंदना मध्यम। आज कार्यक्रम वंदनाटी प्रभु मां चरण कमल निवेदन करने आमे नालकोनगर अनुगुल मामी अपा को अनुरोध करुछु। मामी अपा आपण प्रभु मां चरण कमल निवेदन करंतु गोटे भक्तिगत प्रार्थना। जीवन सिंधु झलमल करे, जीवन सिंधु झलमल करे, तुमरी आलोक शिखरे, तुमरी बलय रेखारे, तुमरी आलोक शिखरे, तुमरी बलय रेखारे, जीवन सिंधु झलमल करे, जीवन सिंधु झलमल करे, तुमरी आलोक शिखरे, तुमरी बलय रेखारे, चेतनार उपवने तुमरी परस, जीवनर किशलए फुटाई हरस, फुटाई हरस, चेतनार उपवने तुमरी परस, जीवनर किशलए फुटाई हरस, फुटाई हरस, प्रीतिर पराची प्राचीरे, सूरज हसिब अचिरे, प्रीतिर पराची प्राचीरे, सूरज हसिब अचिरे, असुमारी आलोकर रोशनी छुटाई, तुम्हें आस प्रत्ययर पीयूष झराई, असुमारी आलोकर रोशनी छुटाई, तुम्हें आस प्रत्ययर पीयूष छुटाई, पीयूष झराई, रोषाणी हृदय बेदीरे, एई मो मनर मंदिरे, रोषाणी हृदय बेदीरे, एई
ମୋ ମନର ମନ୍ଦିରେ ଜୀବନ ସିନ୍ଧୁ ଝଲମଲ କରେ ଜୀବନ ସିନ୍ଧୁ ଝଲମଲ କରେ ତୁମରି ଆଲୋକ ଶିଖରେ ତୁମରି ବଳୟ ରେଖାରେ ତୁମରି ଆଲୋକ ଶିଖରେ ତୁମରି ବଳୟ ରେଖାରେ। ଧନ୍ୟବାଦ ଅପା। ଏଇଭଳି ଏକ ସୁନ୍ଦର ପ୍ରାର୍ଥନା ସଂଗ୍ରହ କରିଛନ୍ତି ଭାଇଙ୍କ ରଚନାରୁ ଏବଂ ସେଇ ପ୍ରାର୍ଥନାର ତାଳେ ତାଳେ ଆମକୁ ଅନୁଭୂତ ହଉଥିଲା ୟା ଆମର ଏଇ ଜୀବନ ସିନ୍ଧୁକୁ ସେ ହିଁ ଝଲମଲ କରୁଛନ୍ତି। ସେ ସିନ୍ଧୁ ହେଲେ ଆମେ ହେଲେ ବିନ୍ଦୁ, ସେ ତାରା ହେଲେ ଆମେ ତପନ, ସେ ସୂର୍ଯ୍ୟ ହେଲେ ଆମେ ଚନ୍ଦ୍ରମା। ସେଇ ମା ଓ ପ୍ରଭୁଙ୍କର କରୁଣା ଦ୍ୱାରା ତାଙ୍କର ପ୍ରଭାବରେ ଆମେ ପ୍ରଭାବିତ ଆମ ଜୀବନ ଏବଂ ସେ ହିଁ ଆମକୁ ପରିଚାଳିତ କରୁଛନ୍ତି ତ୍ୟାଗ କରି ଆଡ଼କୁ। ବହୁତ ସୁନ୍ଦର ପ୍ରାର୍ଥନାଟିଏ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେଇ ୱାର୍ଡିଂ, ସେଇ ବିଷୟରେ ଯୋଉ ଲେଖାଯାଇଛି ସେଇ ୱାର୍ଡିଂ ଅତ୍ୟନ୍ତ ଭାଇବ୍ରେସନ୍ କରୁଥିଲା ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ହୃଦୟ ମନ ପ୍ରାଣକୁ। ଭାଇଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଭାଇ ଯେ ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ଆମ ସରୋଜକାନ୍ତ ମିଶ୍ର ଭାଇ ଡକ୍ଟର ଏବଂ ବାପାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଏତେ ଦିନ ପରେ ଭାଇଙ୍କର ଗୋଟେ ରଚନାରୁ ବନ୍ଦନା ଟିକେ ଶୁଣେଇଲେ, ସେଥିପାଇଁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟ ହେଇଛି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଆମେ ମନ୍ତ୍ରମୟୀ ସାବିତ୍ରୀକୁ ଆମେ ଆଲୋଚନା କରୁଛେ ଧାରାବାହିକ ଭାବରେ ଭୁବନେଶ୍ୱରରୁ ଡକ୍ଟର ସରୋଜକାନ୍ତ ମିଶ୍ର ଭାଇଙ୍କ ଦ୍ୱାରା। ଆମର କଣ୍ଟିନ୍ୟୁ ଡିସ୍କସନ ରହିଛି Canto 1, The World State, Book 2, The Book of the Traveler of the Worlds, Part 1, ସାବିତ୍ରୀ। ଭାଇ ଗତକାଲି 212 ଲାଇନ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଲୋଚନା କରିଥିଲେ। ଭାଇଙ୍କୁ ଆମେ ଅନୁରୋଧ କରିବା ଭାଇ ଆଲୋଚନାକୁ ଆଗେଇ ନିଅନ୍ତୁ। 213 ଲାଇନ୍ ଅନୁପାତ ସରୋଜକାନ୍ତ ମିଶ୍ର ଭାଇ ଭୁବନେଶ୍ୱର। କରୁଣାମୟୀ ମା ପରମ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଉପସ୍ଥିତ ଅନଲାଇନ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଆସ୍ପିରେସନ ପାଠଚକ୍ରରେ ସମସ୍ତ ଭାଇ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅନେକ ଅନେକ ସ୍ୱାଗତ, ଶୁଭେଚ୍ଛା, ଶୁଭ ସନ୍ଧ୍ୟା, ଅଭିନନ୍ଦନ ଏବଂ ବନ୍ଦେ ମାତରମ୍। ଆମେ ଯୋଉଠି ଛାଡ଼ିଥିଲେ କାଲି ସେ ବାକ୍ୟଟି ଆଉ ଥରେ ପଢିନିଏ। At first was laid a strange anomalous mess, a void, a cipher of some secret whole, where zero held infinity in its sum, and all and nothing were a single term, an eternal negative, a matrix locked into its forms. The child is ever born, who lives forever in the hearts of God. କାରଣ ଏଇ ଯୋଉ ପ୍ରଥମେ ଗୋଟେ ଏକ ଅସଙ୍ଗତ ବେସ୍ ବା ଗୋଟେ ଅସଙ୍ଗତି ପ୍ରଥମେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେଲା, କାରଣ ତା ପୂର୍ବ ଲାଇନ ହଉଛି ଏ ମିଷ୍ଟ୍ରିୟସ୍ ପ୍ରୋସେସ୍ ଇଜ ଦି ୟୁନିଭର୍ସ। ସେଟା ତ କହୁଛନ୍ତି ଏଇ ଯୋଉ ୟୁନିଭର୍ସ, ଏ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଇଏ ହଉଛି ରହସ୍ୟର ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା। ଇଏ ରହସ୍ୟର ଏକ ପ୍ରକ୍ରିୟା ଏବଂ ବା ମହାରହସ୍ୟର ଏକ କର୍ମଧାରା ହଉଛି ବିଶ୍ୱ। ମହାରହସ୍ୟର ଇଏ ହଉଛି କର୍ମଧାରା, ଏଇ ହଉଛି ବିଶ୍ୱ। ଅତଏବ ଏ ରହସ୍ୟଟି କଣ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଠି ପଢିବା। ରହସ୍ୟ କଣ? ସେଇ ରହସ୍ୟ କଣ? ଏ ରହସ୍ୟ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଭିତରେ କଣ ରହସ୍ୟ ଲୁଚିକି ରହିଛି? ପ୍ରଥମେ କଣ ହେଇଛି ନା ଗୋଟେ ଆନୋମାଲସ୍ ବେସ୍ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେଲା, ଗୋଟେ ସବୁ କିଛି ଅସଙ୍ଗତି ଦେଖାଦେଲା ପ୍ରଥମେ, ଏବଂ ତାପରେ ପରେ କଣ ହେଲା ନା ସେଥିରେ ଗୋଟେ ଭଏଡ, ଗୋଟେ ଶୂନ୍ୟତା, ଗୋଟେ ରିକ୍ତ ଗୋପନ ଏକ ହୋଲ ସମୁଦାୟର ଗୋଟେ ସିଫର ରହିଲା, ମାନେ କିଛି ନାସ୍ତି ରହିଲା। where zero held infinity in its sum, ଯୋଉଥିରେ କି ଜିରୋ ଶୂନ୍ୟ ଧାରଣ କରିଛି ଗୋଟେ ଅନନ୍ତର ଯୋଗଫଳ। ଶୂନ୍ୟ ଭଳି ପ୍ରତୀୟମାନ ହଉଛି କିନ୍ତୁ ତା ଭିତରେ ଅନନ୍ତ ଅଛନ୍ତି।
and all and nothing were a single term. असंभव कथा जो थरे सब किछि एवं किछि नाही ये सब से गोटे जिनिस को बुझेला गोटे जिनिसर संज्ञा सब किछि अछि अथवा किछि नाही अथवा सब किछि अछि तेणु किछि नाही ऑल एवं नथिंग ये होछि से गोटे जिनिसर दुईटी भिन्न संज्ञा मात्र एंड इटर्नल नेगेटिव ए मैट्रिक्स नॉट गोटे एक शाश्वत नीति एवं एक मातृक नास्ति मैट्रिक्स माने मदर जमी गोटे माँ ठू अनेक छुआ मैंने जन्म नि ये गोटे मदर जिनिस किंतु नॉट किसी ना भितर अथच इट इज ए मदरहुड ये एक मातृत्व इनटू इट्स फॉर्म द चाइल्ड इज एवर बॉर्न एवं से शिशु से दिव्य शिशु सब बारंबार ये जन्म निये नित्य जन्म निये यार आकार भितर हु लिव्स फॉरएवर इन द हार्ट्स ऑफ गॉड एवं से दिव्य शिशु भगवान जो अनंत प्रसार भितर चिरंजीवी हु लिव्स फॉरएवर सब ओडिशा रहे आम ये जाए गत काली आलोचना करथिले ए स्लो रिवर्सल्स मूवमेंट देन टुक प्लेस ए गैस बेल्स्ड आउट फ्रॉम सम इनविजिबल फायर of its dense rings were formed these million stars upon earth's newborn soil. God's tread was heard. A slow reversals movement then took place. अगर ये जिनस हो गला सब किछि अछि अथच किछि नाही गोटे शाश्वत नीति अछि अथच गोटे मातृक नास्ति रहिछि गोटे असंगति भलिया सब जिनस लागुछि अथच ता भितर सब अछि शून्यता भितर सब किछि भर्ती हेकि रहिछि एक कथा हैला परे पुणी कौन हैला ना स्लो रिवर्सल्स मूवमेंट देन टुक प्लेस या पर धीरे आरंभ हैला एक विपरीत गति रिवर्सल रिवर्सल अर्थ होछि विपरीत ए स्लो रिवर्सल्स मूवमेंट गोटे विपरीत गति तापर आरंभ हैला से विपरीत गति कौन ना सृष्टि आरंभ हबो प्रथम जो या पूर्व वर्णना है जो हम सारी आलोचना तार अर्थ हूँ सी निजको भर्ती कले या भितर से जीरो भितर एवरीथिंग वाज देयर से जीरो भितर ऑल रहिले तापर हैला कौन ना स्लो रिवर्सल्स मूवमेंट देन टुक प्लेस जो इन्वोल्यूशन होइतला से इन्वोल्यूशन गोटे डिवोल्यूशन आरंभ हैला बा अन्य अर्थ रे कहले ताको इवोल्यूशन हमें कहू गोटे तार प्रसार आरंभ हैला ए स्लो रिवर्सल्स मूवमेंट देन टुक प्लेस ए गोटे विपरीत गति कहीं विपरीत गति ना सी निजको प्रविष्ट करले या भितर पुणी एठू आरंभ हैला गोटे सृष्टि ताले एक विपरीत गति कौन से सृष्टि ना ए गैस बेल्स्ड आउट फ्रॉम सम इनविजिबल फायर गोटे अदृश्य अग्निकुंड भितर गोटे धुआं बाहरला धूम निर्गत हैला ए गैस गोटे प्रकार गैस गोटे बाष्प गोटे धुआं निर्गत होगा आरंभ कला गोटे अग्निकुंड भितर of its dense rings were formed these million stars एवं तार से जो बलय भितर से जो पुंजीभूत बलय भितर डेन्स रिंग्स सृष्टि हेले मिलियंस दिस मिलियन स्टार्स ये कोटी कोटी तारका पुंज से सृष्टि हेले तामाने प्रथम सृष्टिटा कहउछन श्री अरविंद जो सृष्टि रे ये जो तारका पुंज विश्व ब्रह्मांड कहले केवल आम पृथ्वी नुहे सब किछि ग्रह तारा नक्षत्र मिल्क वेज एवं जते सुविधा अछि ताले गोटे ए सब प्रथम जेतोले हे गेला इन्वोल्यूशन सरला तापर स्लो रिवर्सल्स प्रोसेस आरंभ हैला एक धीर विपरीत गति आरंभ हैला एवं से धीर विपरीत गति रे कोन हैला ना गोटे कोठु अदृश्य अग्निकुंड भितरु गोटे फायर गोटे धुआं निर्गत होगा आरंभ कला एवं से धुआं जो पुंजीभूत बलय जो चारिपट कुंडली ता भितर मिलियन स्टार्स वेर क्रिएटेड कोटी कोटी तारका सब सेठी दृष्टि हेले अपॉन अर्थ न्यूबॉर्न सॉइल गॉड्स ट्रेड वाज हर्ड एवं पृथ्वीर ये जो नवजात माटी रे शुणागला भगवान पदध्वनि ये जो पृथ्वीर नवजात माटी कथा कहते मृतिका कथा कहते ये हूँ मैटर तारकापुंज सृष्टि हेले
अन्य मान सब सृष्टि हेले एवं आर्थ कहले केवल पृथ्वी नुहे ये आर्थ मैटर जड़ कथा कहते से ये जो जड़ उपरे भगवान पदध्वनि शुणागला नुआ जो जड़ सृष्टि है किसी नथिला किसी नथिबा भितरे आग गोटे इनभल्यूशन घटिला गोटे निवर्तन घटिला एवं निवर्तन घटला पर सते गोटे अदृश्य अग्निकुंड भितर धुआं बाहर लगला एवं से धुआं बलय भितर कोटि कोटि तारका सब सृष्टि हेले एवं गोटे आर्थ मैटर आग जड़ सृष्टि है एवं ये पृथ्वी जड़ उपरे नवजात सॉइल माटी उपरे शुणागला भगवान पदध्वनि भगवान पदध्वनि माने सोल पृथ्वीर जड़ उपरे जदि कार भगवान पदध्वनि कथा आम कहू ताल से केवल साइकिक बीइंग कथा कहू सोल कथा कहू कारण सी होउछन डिवाइन स्पार्क So a slow reversal movement then took place. A gas belched out from some invisible fire. Of its dense wings were formed these million stars. Upon earth's newborn soil, God's tread was heard. Across the thick smoke of earth's ignorance, the mind began to see and look at forms and groaned for knowledge in the nascent night. Caught in a blind stone grip force, wormed its plan and made in sleep this huge mechanical world that matter might grow conscious of its soul, and like a busy midwife, the life power delivered the zero carrier of all. ताले ये सृष्टि है प्रथमे तारका एवं जड़ ऊपर शुणागला भगवान पदध्वनि अपन across the thick smoke of earth's ignorance पृथ्वीर ये जो गाढ़ अज्ञान धुआं बा धूम अतिक्रम करी ए माइंड बिगान टू सी एंड लुक एट फॉर्म्स एक मन आरंभ कला देखा एवं ये जो रूपावली की सब चाहिला जो फॉर्म्स को सब चाहिला तमाने मनर उद्भव घटिला जड़ में सब थिला ता भीतर मनर उद्भव घटिला भगवान पदध्वनि शुणाला माने आत्मा एवं ये आत्मा रूपन सब आरंभ कला रूप परिग्रह आरंभ कला तेणु पृथ्वीर ये गाढ़ अज्ञान अंधकार एटा जो धुआं हुए या भीतर देकरी गोटे मन देखा आरंभ कला एवं जतक सब फॉर्म्स अच्छी ताड़ चाहिए आरंभ कला सी तमाने प्रथम माइंड जन्म नेला मन जन्म नेला एंड ग्रोव्ड फॉर नॉलेज इन द नेसिएंट नाइट एवं ये जो निश्चेतन राति से राति से अंडाड़ी है ज्ञान को ग्रोपिंग अर्थ हूँ अंडाड़ी हवा जमी अंधकार भितर आम हाथ बढ़ी खोजु कि देखा जाऊनी धरतु हठात बसचु आम लाइन पड़ेगा कौन गोटे खोजा कहले अंडाड़ी हो से ग्रोपिंग अर्थ हूँ से मन सृष्टि है से ज्ञान को अंडाड़ी है से निश्चेतन राति भितर caught in a blind stone grip force worked its plan एवं गोटे स्टोन ग्रिप फोर्स पथर जमी मुष्टि से भली गोटे कठिन मुष्टि भितर कठिन एक शक्ति भितर शक्ति भितर आबद्ध होकर सी गोटे वर्ड इट्स प्लान निजर परिकल्पना को निजर योजना को कार्यकारी कला क्या मन सृष्टि है गोटे पथर मुष्टि शक्ति द्वारा आबद्ध होकर रहा क्या मन को स्वाधीनता दि जाए ना गोटे फोर्स गोटे स्टोन ग्रिप फोर्स माने स्टोन भाया ग्रिप अर्थ हूँ गोटे मुठे की धरवा ताले पत्थर भाया एक शक्त मुष्टि भितर मुष्टि भली एक शक्ति द्वारा आबद्ध होकर ये माइंड निजर गोटे प्लान कार्यकारी करने को आरंभ कला एवं एंड मेड इन स्लीप दिस ह्यूज मेकानिकल वर्ल्ड एवं सुक्ति भितर से शोवा भितर से सृष्टि कला विपुल यांत्रिक जगत विपुल यांत्रिक जगत मेकानिकल वर्ल्ड आम देखु आम जो जीवन बंचुचु जो जगत अच्छु ये बरल मेकानिकल वर्ल्ड एक यांत्रिक जगत सृष्टि कला उद्देश्य कौन ना दैट मैटर माइट ग्रो कॉन्शियस ऑफ इट्स सोल जहा द्वारा जड़ निज आत्म संपर्क सचेतन हम जड़ निजर आत्मा संपर्क सचेतन हम बुली बालिक सब से स्पिरिट एंड मैटर हेवन एंड हेल दुई प्रांत बिंदु को आणुचंदी
ଯେ ଏଇ ଯୋଉ ସୃଷ୍ଟି ଆରମ୍ଭ ହେଲା, ଏଇ ସବୁ ଜଗତ ମେକାନିକାଲ ଜଗତ ଗୋଟେ ସୃଷ୍ଟି ହେଲା, ଏହାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହଉଛି କଣ ନା ଜଡ ଆତ୍ମାଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ସଚେତନ ହବ। କାରଣ ଜଡର ଗୋଟେ ପରିବର୍ତ୍ତନ ବିମୁଖତା ଅଛି, ସେ ବିଲକୁଲ ବଦଳିବାକୁ ଚାହେଁନି, ସେ ସବୁବେଳେ ରିଜିଡ୍, କିନ୍ତୁ ସିଏ ସଚେତନ ହବ ଆତ୍ମା ସମ୍ପର୍କରେ। And like a busy midwife, the life path deliver the zero carrier of the all. ଏବଂ ଏକ ବ୍ୟସ୍ତ ଧାତ୍ରୀ ଭଳି ମିଡୱାଇଫ ର ଅର୍ଥ ହଉଛି ନର୍ସ, ଧାତ୍ରୀ। ମେଡିକାଲ ଯୋଉ ନର୍ସ ଥାନ୍ତି ମିଡୱାଇଫ ତାଙ୍କୁ କୁହାଯାଏ। ଡକ୍ଟର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କରିବେ ଏବଂ ଯଦି ଫିମେଲ ପେସେଣ୍ଟ କିଏ ଅଛି ତାହେଲେ ସେ ନର୍ସ ଆସିକି ତାଙ୍କର ଦେଖାଶୁଣା କରିବେ। ମେଲ ପେସେଣ୍ଟ ବି ଯାଆନ୍ତି ନର୍ସ ମାନଙ୍କର। ତେଣୁ ଲାଇଫ ପାୱାର ଯୋଉ ପ୍ରାଣ ଶକ୍ତି ଗୋଟେ ଧାତ୍ରୀ ଭଳି, ଗୋଟେ ବିଜି ମିଡୱାଇଫ ଭଳି, ଏକ ବ୍ୟସ୍ତ ଧାତ୍ରୀ ଭଳି ଡେଲିଭର ଦି ଜିରୋ କ୍ୟାରିୟର ଅଫ ଦି ଅଲ୍, ଏକ ଶୂନ୍ୟକୁ ଜନ୍ମ ଦବାରେ ସାହାଯ୍ୟ କଲା ବା ଜନ୍ମ କରେଇଲା, ଯୋଉ ଶୂନ୍ୟ ଭିତରେ ଯୋଉ ଜିରୋ କି କ୍ୟାରିୟର ଅଫ ଅଲ୍, ସମସ୍ତଙ୍କୁ ଯୋଉ ଜିରୋ ଧାରଣ କରିଛି। ତାମାନେ ଲାଇଫ ପାୱାର, ମାଇଣ୍ଡ, ଲାଇଫ ଆଉ ମ୍ୟାଟର ଟାକୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଚମତ୍କାର ଢଙ୍ଗରେ ମାନେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ। ଏଇ ଯୋଉ ସୃଷ୍ଟି ଆରମ୍ଭ ହେଲା, ଏଇ ଜଡ ଆରମ୍ଭ ହେଲା, ଏଇ ଜଡ ଭିତରେ ଭଗବାନଙ୍କ ପଦଧ୍ୱନି ଶୁଣାଗଲା, ତାମାନେ ସୋଲ ଆସିଲା ପଶିଲା ଏ ଭିତରେ, ଏବଂ ତାପରେ ମାଇଣ୍ଡ ଆରମ୍ଭ ହେଲା, ମନଟିଏ ଜନ୍ମ ନେଲା, ଏବଂ ମନ ସେ ଅନ୍ଧାର ଭିତରେ ଅଣ୍ଡାଳି ହେଲା ଜ୍ଞାନକୁ। ନିଶ୍ଚେତନ ରାତ୍ରିର ଗର୍ଭରେ ସେ ଜ୍ଞାନକୁ ଚାହିଁଲା ଏବଂ ଗୋଟେ ପଥର ଭଳି କଠିନ ଏକ ଶକ୍ତି ଭିତରେ ଆବଦ୍ଧ ହେଇକରି ସେ ତିଆରି କଲା ଗୋଟେ ନିଜର ପ୍ଲାନକୁ, ପରିକଳ୍ପନାକୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲା। ଯାହା ଫଳରେ ସେଇ ନିଦ୍ରା ଭିତରେ ବି, କାରଣ ସୁକ୍ତି କାହିଁକି ନା ସେ ସ୍ୱାଧୀନ ନୁହେଁ, ଗୋଟେ ପଥର କଠିନ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ଆବଦ୍ଧ ହେଇକି ରହିଛି। ତେଣୁ ନିଜର ସେ ସୁକ୍ତି ଭିତରେ ବି ସେ ତିଆରି କଲା ଏକ ଜଗତ, ଏକ ବିପୁଳ ଯାନ୍ତ୍ରିକ ଜଗତ। ଏବଂ ଯୋଉ ଜଗତ ତିଆରି କରିବା ପଛରେ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ତାର କଣ ନା ମ୍ୟାଟର, ଜଡ ନିଜର ଆତ୍ମା ସମ୍ପର୍କରେ ସଚେତନ ହବ। ପୁଣି ଏକ ବ୍ୟସ୍ତ ଧାତ୍ରୀ ଭଳି ପ୍ରାଣ, ଲାଇଫ ପାୱାର ଏଠି ପ୍ରାଣକୁ କୁହାଯାଉଛି, ଭାଇଟାଲ କୁ କୁହାଯାଉଛି। ପ୍ରାଣ ଡେଲିଭର ଦି ଜିରୋ କ୍ୟାରିୟର ଅଫ ଦି ଅଲ୍, ସେଇ ଜିରୋକୁ, ସେଇ ଶୂନ୍ୟକୁ ଜନ୍ମ ଦେବାକୁ ସାହାଯ୍ୟ କଲା, ଜନ୍ମ ଦେବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେଇଲା, ଯିଏକି କ୍ୟାରିୟର ଅଫ ଅଲ୍, ସମସ୍ତ ଜିନିଷର ସେ ବାହକ। ସତ୍ୟ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱକୁ ସେ ଧରିକି ରଖିଛି, ତାକୁ ସେ ଜନ୍ମ ଦେଲା। ତାମାନେ ପ୍ରାଣ ଏ କାମ କଲା, ମନ ଜ୍ଞାନକୁ ଚାହିଁଲା, ପ୍ରାଣ ଚାହିଁଲା ୟା ଭିତରେ ସବୁ କିଛି ବାହାରିକିରି ଆସୁ, ଏବଂ ଏଭଳି ଏକ ବିପୁଳ ଜଗତ ସୃଷ୍ଟି ହେଲା। ଇଏ ସୃଷ୍ଟି ଆରମ୍ଭ ହେଇଛି ଏଭଳିଆ। ଆମେ ଭୁଲିଗଲେ ଚଳିବନି, ଏଇ ଯୋଉ ସେକ୍ସନ ଆରମ୍ଭ ହେବା ପୂର୍ବରୁ ମିଷ୍ଟ୍ରିୟସ୍ ପ୍ରୋସେସ ଇଜ ଦି ୟୁନିଭର୍ସ, ଏ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ହଉଛି ଏକ ମହାରହସ୍ୟର ପ୍ରକ୍ରିୟା, ଏକ ମହାରହସ୍ୟର ଏକ କର୍ମଧାରା। ତାହେଲେ across the thick smoke of past ignorance a mind began to see and look at forms and grope for knowledge in the nascent night. Caught in a blind stone grave force worked its plan and made him slip this huge mechanical world that matter might grow conscious of its soul, and like a busy midwife the life power deliver the zero carrier of the all. Because eternal eyes turned on earth's gulfs, the lucent clarity of a pure rigor, and saw a shadow of the unknowable mirrored in the inconscient's boundless slip, creation search for self began its stare. ଏସବୁ ସମ୍ଭବ ହେଇଛି କାହିଁକି ନା ଏକ ଶାଶ୍ୱତଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆ ଉପରେ ରହିଛି। ବିକଜ ଇଟର୍ନାଲ ଆଇଜ୍ ଟର୍ନ ଅନ୍ ଆର୍ଥସ୍ ଗଲ୍ଫସ୍, ଶାଶ୍ୱତର ଦୃଷ୍ଟି ଏ ପୃଥିବୀର ଗହ୍ୱରକୁ ଚାହିଁ ରହିଲା। ତାମାନେ ଏଇ ଯାହା ତଳେ ସୃଷ୍ଟି ଚାଲିଛି ୟାକୁ ଯୋଡ଼େ ଆଖି ଦେଖୁଛି, ସିଏ ହଉଛି ସେ ଶାଶ୍ୱତଙ୍କର ଦୃଷ୍ଟି। କାରଣ ସିଏ ଚାହିଁଛନ୍ତି ସୃଷ୍ଟିଟା ଏଇଭଳି ହଉ। ସେଇ ଦୁଇ ଯୋଉ ଦୃଷ୍ଟି ତଳେ ଏସବୁ ଜିନିଷ ଘଟୁଛି। ପୃଥିବୀର ଜଗତର ଏଇ ଯୋଉ ଗହ୍ୱର ସବୁ ରହିଛି, ଗଲ୍ଫ ସବୁ ରହିଛି,
ତା ଭିତରେ ଖାଲ ଖମା ସବୁ ରହିଛି, ସେଇ ଆଡକୁ ସେଇ ଏଇ ସୃଷ୍ଟିର ଆରମ୍ଭର କାରଣ ହଉଛି ବିକଜ ଇଟର୍ନାଲ ଆଇଜ ଟର୍ନ ଅନ୍ ଆର୍ଥ ଗଲ୍ସ ଦି ଲୁସେଟ୍ କ୍ଲାରିଟି ଅଫ୍ ଏ ପିଓର ରିଗାର୍ଡ, ଏବଂ ଏକ ଶୁଦ୍ଧ ଦୃଷ୍ଟିର ଗୋଟେ ସ୍ୱଚ୍ଛ ଆଲୋକ, and saw a shadow of the unknowable, ଅଜ୍ଞେୟର ଛାୟା ଏକ ସେ ଦେଖିଲା, ଯୋଉଟା କି mirrored in inconscience boundless sleep, ଯୋଉଟା କି ପ୍ରତିବିମ୍ବିତ ହେଇଛି ନିଶ୍ଚେତନାର ସୀମାହୀନ ସୁକ୍ତି ଭିତରେ। ସେ ଯୋଉ shadow of the unknowable, ଅଜ୍ଞେୟର ସେ ଛାୟା mirrored ମାନେ reflected, ପ୍ରତିବିମ୍ବିତ ହେଲା ନିଶ୍ଚେତନାର ଯୋଉ ସୀମାହୀନ ସୁକ୍ତି ଭିତରେ। Creation search for self began its trial, ଏବଂ ସୃଷ୍ଟିର ସର୍ଚ୍ଚ ଫର ସେଲ୍ଫ, ନିଜର ଆତ୍ମାର ଅନୁସନ୍ଧାନ ଆରମ୍ଭ ହେଲା ସୃଷ୍ଟିର। ମାନେ ସୃଷ୍ଟି ଖୋଜିଲା ତା ଭିତରେ ଆତ୍ମା କୋଉଠି ଅଛନ୍ତି, ଏବଂ ଏକ ଅନୁସନ୍ଧାନର ଗୋଟେ ସ୍ପନ୍ଦନ ଆରମ୍ଭ ହେଲା। ଏବଂ ଏଇ ଯୋଉ ଖୋଜିବା ହଉଛି ଜୀବନ। ସୃଷ୍ଟି ଭିତରେ ଯାହା ଚାଲୁଛି, ୟାକୁ ଯଦି ଆମେ ଭଲ ଭାବରେ ଗୋଟେ ପରୋକ୍ଷ ଭାବରେ ତାକୁ ତର୍ଜମା କରିବା, ୟା ଭିତରେ ଥିବା ଭଗବାନଙ୍କୁ ଇଏ ହିଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକ୍ରିୟା ଦ୍ୱାରା ଖୋଜି ଚାଲିଛି। ତେଣୁ ୟା ଭିତରେ ସେ ନିହିତ ହେଇକି ରହିଲେ, ନିବର୍ତ୍ତିତ ହେଲେ, ଫଳତଃ ଏସବୁ ଜିନିଷ ସୃଷ୍ଟି ହେଲା। ଏବଂ ଇଏ ଯାହା ଚାଲିଛି ତାକୁ ଶାଶ୍ୱତଙ୍କର ଦୁଇଟି ଦୃଷ୍ଟି ସବୁବେଳେ ଚାହିଁ ରହିଲା ଆର୍ଥର ଗହ୍ୱର ଭିତରକୁ, ଏବଂ ଏଠି ଗୋଟେ ସ୍ୱଚ୍ଛ ଦୃଷ୍ଟିର ସ୍ୱଚ୍ଛ ଆଲୋକ ରହିଲା, ଏବଂ ଏଠି ଅଜ୍ଞେୟଙ୍କର ଗୋଟେ ଛାଇ ପ୍ରତିବିମ୍ବିତ ହେଲା ନିଶ୍ଚେତନାର ସେଇ ଯୋଉ ସୀମାହୀନ ସୁକ୍ତି ଭିତରେ। ଏବଂ କ୍ରିଏସନ ସର୍ଚ୍ଚ ଫର ସେଲ୍ଫ ବିଗାନ ଇଟ୍ସ ଟାସ୍କ, ଏଇ ଯୋଉ କ୍ରିଏସନ, ଏଇ ଯୋଉ ସୃଷ୍ଟି ନିଜ ଭିତରେ ଥିବା ଆତ୍ମାକୁ ଖୋଜିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲା, ସେଇ ଖୋଜିବାର ଏକ ସ୍ପନ୍ଦନ ଏଠୁ ଆରମ୍ଭ ହେଲା। এইଭଳି ହେଇଛି ଏ ସୃଷ୍ଟି। ୟାକୁ ଆମେ ଯେକୌଣସି ଭାବରେ ଆମେ ଚିନ୍ତା କରିପାରିବା ଯେ ସିଏ ନିଜେ ୟା ଭିତରେ ପ୍ରବିଷ୍ଟ ହେଲେ, ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ ପୃଥିବୀ ତାଙ୍କୁ ଖୋଜିବାକୁ ଆରମ୍ଭ କରୁଛି। ଏ କ୍ରିଏସନ, ଏ ସୃଷ୍ଟି ତାଙ୍କୁ ଖୋଜୁଛି। ଏ ସୃଷ୍ଟିର ଖୋଜିବାଟା ହୁଏତ ଆମକୁ ଅଲଗା ଲାଗିପାରେ, କିନ୍ତୁ ତାହା ହିଁ ଏଠି ଚାଲିଛି। ସେଇ ଲୀଳା କେବଳ ଚାଲିଛି। ସିଏ ଯେହେତୁ ସେଇ ଲୀଳାକୁ ଜାଣି ଶୁଣିକରି ଆଦରି ନେଇଛନ୍ତି, ଏବଂ ସେଇଭଳି ଏକ ସୃଷ୍ଟି ଏଠି ହଉଛି। ଏଠି ସୃଷ୍ଟି ନିଜ ଭିତରେ ଥିବା ସେ ଆତ୍ମାକୁ ଖୋଜୁଛି, ଏବଂ ସେ ଖୋଜିବାର ଗୋଟେ ସ୍ପନ୍ଦନ ଆରମ୍ଭ ହେଲା। ଆମେ ଲାଇଫ ଡିଭାଇନ ଯୋଉ ଫାର୍ଷ୍ଟ ଚାପ୍ଟର ଦି ହ୍ୟୁମାନ ଆସ୍ପିରେସନ, ଆମେ ଚାହୁଁଛୁ କଣ? ଗଡ, ଲାଇଟ, ଫ୍ରିଡମ ଆଣ୍ଡ ଇମୋର୍ଟାଲିଟି, ସେ କଥା କହୁଛନ୍ତି ସେ। ତେଣୁ ଏଠି ଯୋଉ ଆମେ ଚାହୁଁଛୁ, କାହିଁ ଚାହୁଁଛୁ? ଆମର ଏଇ ଚାହିଁବା ଭିତରେ ରହିଛି, ଅବଶ୍ୟ ଗଡ, ଲାଇଟ, ଫ୍ରିଡମ, ଇମୋର୍ଟାଲିଟି ଚାହିଁବା ଭିତରେ ଏ ଚାହିଁବା ଗୁଡାକ ଆମ ଭିତରେ ବିକୃତ ହେଇଯାଇଛି। ଆମେ ଗଡକୁ ଚାହୁଁଛୁ, ଅଥଚ ଆଉ କଣ ଗଡଙ୍କ ଜାଗାରେ ଆଉ କଣ ଚାହୁଁ। କିନ୍ତୁ ଆମେ ଯାହା ଚାହୁଁ ଆମ ଅବଚେତନ ସ୍ତରରେ ବା ଆମର ଏଇ ଚାହିଁବାର ମୂଳରେ ଗୋଟେ ଶକ୍ତି ରହିଛି, ଆମେ ତାଙ୍କୁ ହିଁ ଖୋଜୁଛୁ। କିନ୍ତୁ ତାଙ୍କୁ ହିଁ ଖୋଜିଲା ବେଳେ ଆମେ ପଥହରା ହଉଛୁ, ଠିକ ରାସ୍ତାରେ ଯାଇପାରୁନାହୁଁ, ସେ ଗୋଟେ ଅଲଗା କଥା, ସେ ଗୋଟେ ବିକୃତିର କଥା। କିନ୍ତୁ ଇଏ ସମଗ୍ର ସୃଷ୍ଟି ହଉଛି ଭଗବାନ ୟା ଭିତରେ ପଶିଛନ୍ତି, ଏବଂ ଇଏ ସୃଷ୍ଟି ତାଙ୍କୁ ଖୋଜୁଛି। ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କ ଗୋଟେ ଆଫୋରିଜିମ୍ ଅଛି, ହ୍ୱାଟ ଇଜ ଗଡ୍ ଆଫ୍ଟର ଅଲ୍? ଗଡ୍ ଇଜ ଆନ୍ ଇଟର୍ନାଲ ଚାଇଲ୍ଡ ପ୍ଲେଇଂ ଆନ୍ ଇଟର୍ନାଲ ଗେମ୍ ଇନ୍ ଆନ୍ ଇଟର୍ନାଲ ଗାର୍ଡେନ। ଏକ ଶାଶ୍ୱତ ବଗିଚାରେ, ଏକ ଶାଶ୍ୱତ ଉଦ୍ୟାନରେ, ଏକ ଶାଶ୍ୱତ ଖେଳ ଖେଳୁଥିବା ଏକ ଶାଶ୍ୱତ ଶିଶୁ ହିଁ ଭଗବାନ। an eternal child playing an eternal game in an eternal garden। ତାମାନେ ସେ ନିଜେ ହିଁ ନିଜକୁ ଖୋଜୁଛନ୍ତି। ଏ ସୃଷ୍ଟି ଭିତରେ ସିଏ ଅଛନ୍ତି, ଏବଂ ସିଏ ନିଜେ ହିଁ ଏବଂ ସିଏ ହିଁ ଏ ସବୁର ମୂଳରେ ଅଛନ୍ତି। ସୃଷ୍ଟି ଭିତରେ ସିଏ ଅଛନ୍ତି, ସୃଷ୍ଟି ମୂଳରେ ସିଏ ଅଛନ୍ତି, ଏବଂ ଏ ସୃଷ୍ଟି ଯାହା ଚାଲିଛି, ସୃଷ୍ଟି ତାକୁ ଖୋଜୁଛି। ତାମାନେ ସିଏ ନିଜକୁ ନିଜେ ଖୋଜୁଛନ୍ତି, ଏବଂ ଏଇ ଖୋଜିବାର ପରିଣତି ହେଉଛି ଏ ସୃଷ୍ଟି, ଏ ଲୀଳା। এইটাକୁ ଆମେ ଭୁଲିଗଲେ ଚଳିବନି। ଏଇଟା ବାରମ୍ବାର ଶ୍ରୀଅରବିନ୍ଦ ବିଭିନ୍ନ ଭାବରେ କହିଛନ୍ତି। ସୃଷ୍ଟି ତତ୍ତ୍ୱରେ ମଧ୍ୟ ସେ କଥା ଆମେ କହୁ ଯେ ସିଏ ତା ଭିତରେ ଅଛନ୍ତି, ଏବଂ ସେ ନିଜେ ହିଁ ନିଜକୁ ଖୋଜୁଛନ୍ତି। ସେ because eternal eyes turn on earth's gulfs, the lucent clarity of a pure regard, and saw a shadow of the unknowable, mirrored in inconscience boundless sleep, creation search for self began its trial. A spirit dreamed
in the crude cosmic world, mind flowed unknowing in the sap of life, and matter's breast suckled the divine idea. ଏବଂ ୟାରି ଭିତରେ ଚାରିଟା ଜିନିଷ ସେ କହିଦେଲେ, ସ୍ପିରିଟ, ମାଇଣ୍ଡ, ଲାଇଫ ଆଉ ମ୍ୟାଟର। ପ୍ରଥମେ ସ୍ପିରିଟ, ଏ ସ୍ପିରିଟ ଡ୍ରିମ୍ଡ ଇନ୍ ଦି କ୍ରୁଡ କସ୍ମିକ ୱାର୍ଲଡ। ଏଇ ଯୋଉ ଏକ ଆଦିମ ଘୂର୍ଣ୍ଣି ଭିତରେ, ବିଶ୍ୱର ଏକ ଘୂର୍ଣ୍ଣି ଭିତରେ, ବିଶ୍ୱର ଏ ଘୂରିବା ଭିତରେ ଏକ ଚିନ୍ମୟ ପୁରୁଷ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲା। ସେ ସ୍ପିରିଟ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲା, ସେ ସୋଲ ସେ ଏକ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲା। କଣ ସେ ସ୍ୱପ୍ନ? ନା ଇଏ ଯାଇକି ମିଳିତ ହବ ସେଇଠି। ତେଣୁ ସ୍ପିରିଟ ଏକ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲା। and mind flowed unknowing in the sap of life, ପ୍ରାଣର ନିର୍ଯାସ ଭିତରେ, ପ୍ରାଣର ରସ ଭିତରେ ଅଜାଣତରେ ବା ଜ୍ଞାନଶୂନ୍ୟ ଭାବରେ ମନ ବୋହିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲା। and matter's breast suckled the divine idea, ଏବଂ ଆମର ଯୋଉ ଜଡ ଅନ୍ନମୟ ସତ୍ତା ସେ ଏକ ଭାଗବତୀ କଳ୍ପନାକୁ ସ୍ତନ୍ୟପାନ କରେଇଲା। ତାହେଲେ ଭାଗବତୀ କଳ୍ପନା ମ୍ୟାଟରର ସ୍ତନ୍ୟପାନ କରେ। ସତେଜ ମ୍ୟାଟର ହଉଛି ମଦର। ଭାଗବତୀ କଳ୍ପନା ମ୍ୟାଟରର ସ୍ତନ୍ୟପାନ କରିଲେ ଅର୍ଥ ଏ ମ୍ୟାଟର ଭିତରେ ସିଏ ଅଛନ୍ତି। ପ୍ରାଣର ରସ ଭିତରେ ମାଇଣ୍ଡ ଟିଏ ବୋହିଲା, ସ୍ପିରିଟ ଏକ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲା। ତାମାନେ ସ୍ପିରିଟ, ମାଇଣ୍ଡ, ଲାଇଫ ଏବଂ ମ୍ୟାଟର ଇଏ ପ୍ରତ୍ୟେକର ସ୍ଥାନ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ହେଇକି ରହିଲା। ଏବଂ ସୃଷ୍ଟିରେ ଏଇ ଚାରୋଟି ଆଗର ନିଜ ନିଜର ଭୂମିକା ରହିଛି। ସ୍ପିରିଟ ସବୁବେଳେ ଚାହିଁବ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଯିବା ପାଇଁ, ବା ସମଗ୍ର ଯୋଉଠି ସେ ରହିଛି ସେ ସମଗ୍ର ସତ୍ତାକୁ ସେ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ନେବାକୁ ଚାହିଁବ, ସେଇଟା ହିଁ ତାର ସ୍ୱପ୍ନ। ଏବଂ ମନ ବେଳେ ବେଳେ ପ୍ରାଣ ଭିତରେ ବହି ଯାଇଛି, ତାର ନିଜସ୍ୱ ଚେତନା ନାହିଁ ଏବଂ ଅନେକ ସମୟରେ ସେ ଜାଣିପାରୁନି କଣ କରୁଛି। ତେଣୁ ପ୍ରାଣର ସାପ ରସ ଭିତରେ ବି ସେ ବହି ଚାଲିଛି। ଏବଂ ମ୍ୟାଟର ସେତେବେଳେ ଏ ଯୋଉ ଡିଭାଇନ ଆଇଡିଆକୁ ସ୍ତନ୍ୟପାନ କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲା। ସତେ ଗୋଟେ ଭାଗବତୀ କଳ୍ପନା, ଏ ଭାଗବତୀ କଳ୍ପନାଟି ଗୋଟେ ଶିଶୁ, ତାକୁ ଏ ଅନ୍ନମୟ ସତ୍ତା ସ୍ତନ୍ୟପାନ କରିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲା। ତାମାନେ ୟା ଭିତରେ ଏକ ଡିଭାଇନ ଆଇଡିଆ ରହିଛି, ଏକ ସ୍ପିରିଟ ରହିଛି। ତା ବ୍ୟତୀତ ମନ, ପ୍ରାଣ ଏବଂ ଶରୀର ଏକ ନିଜ ନିଜ ଭୂମିକା ତୁଲାଉଛନ୍ତି ଏଠି। ଇଏ ହଉଛି ସମଗ୍ର ସୃଷ୍ଟି। So a spirit dreamed in the crude cosmic world, mind flowed unknowing in the sap of life, and matter's breast suckled the divine idea. A miracle of the absolute was born. Infinity put on a finite soul. All ocean lived within a wandering drop. A time-made body housed the illimitable. A miracle of the absolute was born. ପରାତ୍ପରଙ୍କ ଠାରୁ ଜନ୍ମ ନେଲା ଏକ ବିସ୍ମୟ, ଏକ ଅଲୌକିକ ଘଟଣା। ଇଟ୍ ଇଜ ଏ ମିରାକଲ। ଆବସଲ୍ୟୁଟ, ଆବସଲ୍ୟୁଟ ପରମ, ସେଇ ଚିନ୍ମୟ ସତ୍ତା, ଏ କ୍ୟାପିଟାଲ। ତେଣୁ ସେ ପରାତ୍ପରଙ୍କ ଭିତରୁ ବା ପରାତ୍ପରଙ୍କରୁ ଗୋଟେ ମିରାକଲ ସତ୍ୟ ଜନ୍ମ ନେଲା। ଯାହା ଫଳରେ କଣ ହେଲା ନା ଇନଫିନିଟି ପୁଟ୍ ଅନ୍ ଏ ଫାଇନାଇଟ୍ ସୋଲ, ସେ ଅସୀମ ବା ଅନନ୍ତ ପରିଗ୍ରହ କଲେ ବା ପରିଗ୍ରହ କଲା ଏକ ସୀମିତ ଆତ୍ମାକୁ। ସୀମିତ ଆତ୍ମା କହିଲେ ଆତ୍ମାଟା କ୍ଷୁଦ୍ର, ଆତ୍ମାର ଯଦି ପରିସର କ୍ଷୁଦ୍ର, ଆତ୍ମା କ୍ଷୁଦ୍ର ନୁହନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ଯୋଉ ସେପ୍ ବା ଯୋଉ ଭିତରେ ସେ ପ୍ରବେଶ କଲେ ସେ କ୍ଷୁଦ୍ର। ତାହେଲେ ସମଗ୍ର ଇନଫିନିଟି, ସମଗ୍ର ଅସୀମତା, ସମଗ୍ର ଅନନ୍ତ ଗୋଟେ ଫାଇନାଇଟ୍ ସୋଲ ଭିତରେ ରହିଲେ ବା ଫାଇନାଇଟ୍ ସୋଲର ରୂପ ପରିଗ୍ରହ କଲେ। ଏବଂ ସେ ଫାଇନାଇଟ୍ ସୋଲ ହଉଛି କଣ? ଅଲ୍ ଓସନ୍ ଲିଭ୍ଡ ୱିଦିନ୍ ଏ ୱାଣ୍ଡରିଂ ଡ୍ରପ୍। ୱାଣ୍ଡରିଂ ଅର୍ଥ ହଉଛି ମୁଭିଂ। ସତେ ଯେମିତି ଏକ ଚରିଷ୍ଣୁ ବିନ୍ଦୁ ଭିତରେ ସମଗ୍ର ମହାସାଗର ରହିଗଲା। ଯେମିତି ଟିକେ ତଳେ କହୁଥିଲେ ସନ୍ତୋଷ ଭାଇ, ସିଏ ସିନ୍ଧୁ ହେଲେ ଆମେ ବିନ୍ଦୁ। ତେଣୁ ଇଏ ଏଠି ଗୋଟେ ଚରିଷ୍ଣୁ ବିନ୍ଦୁ ଭିତରେ, ଚରିଷ୍ଣୁ ମାନେ ବୁଲୁଥିବା ବିନ୍ଦୁ ଭିତରେ ସମଗ୍ର ମହାସାଗର ରହିଲା। ଏଠି ବିନ୍ଦୁଟି କିଏ? ନା ଆତ୍ମା। ମହାସାଗର କିଏ? ନା ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ। ଅଲ୍ ଓସନ୍ ଲିଭ୍ଡ ୱିଦିନ୍ ଏ ୱାଣ୍ଡରିଂ ଡ୍ରପ୍। ଆତ୍ମା ଏକ କ୍ଷୁଦ୍ରତ୍ୱ ବା ଅଙ୍ଗୁଷ୍ଠ ମାତ୍ରେଣ ତିଷ୍ଠତି ହିରଣ୍ମୟ ପୁରୁଷ ବୋଲି ଆମର ଉପନିଷଦରେ କୁହାଯାଉଛି। ଏକ କ୍ଷୁଦ୍ର ଜିନିଷ ସେ, ଏବଂ ତା ଭିତରେ ସବୁ କିଛି ଅଛି। ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ ଇଜ ଦେୟାର। ତେଣୁ ଏ ଯୋଉ ଫାଇନାଇଟ୍ ବା ଇନଫିନାଇଟ୍ ଯେତେବେଳେ ଫାଇନାଇଟ୍ ଆତ୍ମାର ରୂପ ପରିଗ୍ରହ କଲେ,
असीम जो ससीम आत्मा आत्माटीए हो गले ये आत्मा भितर ही सत्येंद्र गोटे गोटे बिंदु भितर समग्र महासागर रहीगला ए टाइम मेड बॉडी हाउस द इनलिमिटेबल आमर जो बॉडी आमर शरीर या समय तैयारी कर काल रचित एक सहर ए माने शरीर काल तैयारी कर यार लंजिविटी नहीं तेणु काल रचित ये शरीर भितर असीम रहा आरंभ कले इनलिमिटेबल जहाँ को लिमिट करी हबनी जहाँ को सीमित करी हबनी ताले से असीम को आश्रय देला एक काल रचित शरीर काल रचित शरीर कहले इट इज लिमिटेड ताले लिमिटेड हाउस द इनलिमिटेबल एक सीमित जिनिस से असीम को भितर धरी रखिला केड़ बड़ रहस्य समग्र महासागर भली समग्र जिनिस गोटे बिंदु भितर रहिले इनफिनाइट फाइनाइट आत्मार रूप नेले एवं से आत्माटी गोटे शरीर भितर रहिला जो शरीरटी होची क्षणस्थायी तामाने से इनलिमिटेबल से असीम एक सीमितता को बा सीमितता भितर आश्रय नेले याठू बड़ी कौन रहस्य थाई पारे जहां को जे एते विपुल एते विशाल एते प्रसारित जहां को साधारण भाव धरी हबनी सी रहिले गोटे सीमितता भितर व्हाट एल्स कुड बी द मिस्ट्री ताले मिराकल ऑफ द एब्सोल्यूट वाज बोर्न एटा होज मिराकल ये होज रहस्य ए विस्मय इन्फिनिटी पुट ऑन ए फाइनाइट सोल all ocean lived within a wandering drop a time made body housed the illimitable to leave this mystery out our souls came here ये जो महारहस्य टू लीव आउट ये गोटे फेजाल भर ये महारहस्य को उद्घाटित करने पाई यही महारहस्य को ठीक भाव में बंचाई आमर आत्मा माने ठीक आसछन्ति ये हूँ रहस्य या पूर्व आम कही गत काली आलोचना करते ए मिस्ट्रीज प्रोसेस इज द यूनिवर्स तार पूर्व पृष्ठ ए मिस्ट्रीज प्रोसेस इज द यूनिवर्स ये समग्र विश्व ब्रह्मांड हूँ एक रहस्यर कर्मधारा एक रहस्यर प्रक्रिया एवं तापर श्री अरविंद वर्णना कले समस्त रहस्य एवं से सेक्शन सरिवा जो सरुची से लाइन में कहले यही भली एक मिस्ट्री को उद्घाटित करने यही भली एक मिस्ट्री की बंचाई यही भली रहस्यर गोटे तार रहस्य को खोलिया आमर सोल एठिक आसी अन्य कौन उद्देश्य ना ये तांकर लीला एवं या भितर आत्मा विभिन्न रूप परिग्रहण करने आरंभ कला एवं निजे ही निज से खोजी चली एक रहस्य एवं जिते आम से भीतर जिनटी जाना ताहले आम जीवन सार्थक है एवं आम आत्मा से उद्देश्य ठीक आसी जिते आत्मार जहाँ उद्देश्य रही सी जो आम जीवन उद्देश्य हो किसी असुविधा ना असुविधा टी आत्मा ता उद्देश्य आमर उद्देश्य अलग हो रही सो टू लीव दिस मिस्ट्री आउट आवर सोल्स केम हियर यही महारहस्य मिस्ट्री एम कैपिटल ये महारहस्य को बंची उठापी ये महारहस्य को उद्घाटित करने आमर आत्मा आत्मा माने एठिक आसछन्ति परवर्ती सेक्शन में आरंभ करवा से अशुपति जो मूवमेंट को से वर्णना करते ए सीर विदिन हु नोज द ऑर्डर्ड प्लान concealed behind our momentary steps inspires our ascent to viewless heights as once the abysmal leap to earth and life. A seer within who knows the ordered plan. आम समस्त भीतर गोटे द्रष्टा अच्छी seer मान द्रष्टा somebody who sees yes capital समस्त भीतर से द्रष्टा अच्छी एवं सी ही जानती ये दी ऑर्डर प्लान ये जो सुसंगत परिकल्पना को आम भितर जन द्रष्टा अच्छा जी ही ये सुसंगत परिकल्पना को जानती ये जो मिस्ट्री विश्व ब्रह्मांड ये जो रहस्य ये केमिति आरंभ है केमिति कुआडे जाउची ये सब को से ही जानती कारण आम भितर गोटे द्रष्टा रही ये द्रष्टा होती किए ना आम साइकिक बीइंग आम सोल
ଆମର ଚୈତ୍ୟ ସତ୍ତା ଆମର ଆତ୍ମା ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ଭିତରେ ସେ ଦ୍ରଷ୍ଟା ଅଛନ୍ତି। ଏମିତି ନୁହଁ ଯେ ଜଣେ ଜଣଙ୍କ ଭିତରେ ଅଛନ୍ତି ଆଉ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଭିତରେ ନାହାନ୍ତି, ସେ କଥା ନୁହେଁ। ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ସେ ଦ୍ରଷ୍ଟା ଆମ ଭିତରେ ଅଛନ୍ତି। କନସିଲ ବିହାଇଣ୍ଡ ଆୱାର ମୋମେଣ୍ଟାରୀ ଷ୍ଟେପ୍ସ, ଆମର ଯୋଉ କ୍ଷଣିକର ପଦକ୍ଷେପ ତାର ଦ୍ଵାରା ସେ ଆବୃତ ହେଇକି ଅଛନ୍ତି, ତାର ଆଢୁଆଳରେ ସେ ଅଛନ୍ତି। ଆମର ଯୋଉ ମୋମେଣ୍ଟାରୀ ଷ୍ଟେପ୍ସ, ଆମେ ସମୟ ଭିତରେ ଆମର ପଦକ୍ଷେପ ଗତି, ସମୟ ଭିତରେ ଆମେ ଆବଦ୍ଧ ହେଇକି ରହିଛୁ, ୟାରି ଆଢୁଆଳରେ ସିଏ ରହିଛନ୍ତି। ଏବଂ ସିଏ ଜାଣନ୍ତି ଏ ଜିନିଷଟା କାହିଁକି ହଉଛି, କେମିତି ହଉଛି, କଣ ଥିଲା, କଣ ହଉଛି, କଣ ହବ। ଏଇ ସୁସଙ୍ଗତ ପରିକଳ୍ପନା, ଏ ଯୋଉ ଅର୍ଡର୍ଡ ପ୍ଲାନ, ଏ ଯୋଉ ସୁସଂଗଠିତ ଯୋଜନା ସିଏ ହିଁ ଜାଣନ୍ତି। କିନ୍ତୁ ସିଏ ଆବୃତ ହେଇକରି ଆମ ଭିତରେ ଆମର ଯୋଉ କ୍ଷଣିକର ପଦକ୍ଷେପ, ଆମେ ଯୋଉ ସମୟ ଭିତରେ ରହିଛୁ, ଏ ସମୟର ଆଢୁଆଳରେ ସିଏ ଅଛନ୍ତି। ଏବଂ ସିଏ ହିଁ ଇନ୍ସପାୟାର୍ସ ଆୱାର ଆସେଣ୍ଟ ଟୁ ଭିଉଲେସ୍ ହାଇଟ୍ସ, ଆମର ଯୋଉ ଅଦୃଶ୍ୟ ଶିଖରକୁ ଆରୋହଣ କରିଯିବା ପାଇଁ ଆମ ଭିତରେ ଗୋଟେ ପ୍ରବୃତ୍ତି ରହିଛି, ତାକୁ ସିଏ ହିଁ ପ୍ରେରିତ କରନ୍ତି। ଆମେ ଯେତେବେଳେ ଆମେ କାଲି ପଢୁଥିଲେ ଅନସାଟିସ୍ଫାଏଡ ସୋଲ୍ସ, ଅନସାଟିସ୍ଫାଏଡ ଫୋର୍ସେସ, ଅତୃପ୍ତ ଶକ୍ତି ସବୁ, ଅତୃପ୍ତ ପ୍ରେରଣା, ଆମେ କୌଣସି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଜିନିଷରେ ସାଟିସ୍ଫାଏଡ ହେଇକି ରହିଯାଉନାହୁଁ। ତାର କାରଣ ସିଏ ଆମ ଭିତରେ ଅଛନ୍ତି ଏବଂ ସିଏ ଆମକୁ, ଆମେ ହୁଏତ ଜାଣୁ ବା ନ ଜାଣୁ, ସିଏ ଅହରହ ଆମକୁ ପ୍ରେରିତ କରୁଛନ୍ତି ଗୋଟେ ଅଦୃଶ୍ୟ ଶିଖରକୁ ଆରୋହଣ କରିଯିବା ପାଇଁ। ଏବଂ ସେଇ ଯୋଉ ଅଦୃଶ୍ୟ ଶିଖରକୁ ଆମେ ଆରୋହଣ କରୁଛେ, ତାର ପଶ୍ଚାତରେ ରହିଛି ତାଙ୍କର ପ୍ରେରଣା। ହୁଏତ ସେ ଆବୃତ ହେଇକି ଥାଇପାରନ୍ତି, ଦ୍ୟାଟ୍ ଡଜଣ୍ଟ ମ୍ୟାଟର, କିନ୍ତୁ ସିଏ ହଉଛନ୍ତି ଦ୍ରଷ୍ଟା। ଏବଂ ଏଇ ଯୋଉ ସୁସଙ୍ଗତ ପରିକଳ୍ପନାକୁ, ଏଇ ଯୋଉ ଅର୍ଡର ପ୍ଲାନକୁ ସିଏ ହିଁ ଜାଣିଛନ୍ତି, ସିଏ କେବଳ ଜାଣିଛନ୍ତି। As once the abysmal leap to earth and life, ଯେମିତି ତାଙ୍କର abysmal leap ଗୋଟେ ଅତଳ ଲମ୍ଫ ଥିଲା ଜୀବନ ଏବଂ ପୃଥିବୀ। ଲମ୍ଫ କଣ, ସେଇ ପରମ ଚେତନା ନିଜେ ଗୋଟେ ବିରାଟ ଲମ୍ଫରେ ନିବର୍ତ୍ତିତ ହେଲେ ମ୍ୟାଟର ଭିତରେ। ସେ ଲମ୍ଫ ଯେମିତି ଆବିସ୍ମାଲ ଥିଲା, ବର୍ତ୍ତମାନ ଆମ ଭିତରେ ସେ ଦ୍ରଷ୍ଟା ମଧ୍ୟ ଜାଣିଛି ଯେ ଆମେ କୋଉ ଅଦୃଶ୍ୟ ଶିଖରକୁ କେମିତି ଆରୋହଣ କରିଯିବୁ, କାରଣ ସେ ଆମକୁ ପ୍ରେରିତ କରୁଛନ୍ତି, ସେ ଆମକୁ ପ୍ରେରଣା ଦଉଛନ୍ତି। ସେ ଦ୍ରଷ୍ଟା ଚାହୁଁଛନ୍ତି ଗୋଟେ ଜିନିଷ ହଉ, ସେ ଗୋଟେ ଆହ୍ୱାନ ଦଉଛନ୍ତି, ସେ ଆମକୁ ଇନ୍ସପାୟାର କରୁଛନ୍ତି। ଆମ ଭିତରେ ଯଦି ଆଗକୁ ଯିବାର ପ୍ରେରଣା ଅଛି, ପ୍ରେରଣା ଆସୁଛି, ତାର କାରଣ ହଉଛି ସେ ସାଇକିକ ବିଙ୍ଗ ବା ଚୈତ୍ୟ ସତ୍ତା। ଆବୃତ ହେଇକି ଥାଇପାରନ୍ତି, ହୁଏତ ଆବୃତ ହେଇକି ସେ ରହିଥାଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ସିଏ ହିଁ ଆମକୁ ଅହରହ ପ୍ରେରଣା ଦଉଛନ୍ତି। ଏବଂ ତାଙ୍କ ପ୍ରେରଣା ଯୋଗୁଁ ହିଁ ଆମର କିଛି ଏଠି ଊର୍ଦ୍ଧ୍ୱାରୋହଣ ସମ୍ଭବ ହଉଛି। ଏବଂ ଯେତେବେଳେ ଅଚେତନ ଭାବରେ ହଉ ବା ସଚେତନ ଭାବରେ ହଉ, ଏବଂ ଯେତେବେଳେ ସଚେତନ ଭାବରେ ଏଇ ଜିନିଷଟି ଘଟିବ, ସେତେବେଳେ ଜିନିଷଟାକୁ ଏତେ କଷ୍ଟ ହେଇକି ରହିବ ନାହିଁ। ଆମକୁ କଷ୍ଟ ହଉଛି, ଆମକୁ ଯନ୍ତ୍ରଣା ହଉଛି, ଆମେ ଅନେକ ସମୟରେ ଜାଣିପାରୁନୁ। ତାର କାରଣ ହଉଛି ଆମ ଭିତରେ ଅଜ୍ଞାନ ରହିଛି, ଆମେ ଅସଲ ଜିନିଷକୁ ବୁଝିବାରେ ଅସମର୍ଥ। So a seer within who knows the ordered plan, concealed behind our momentary steps, inspires our ascent to viewless heights, as once the abysmal leap to earth and life. ଯେମିତି ଏକଦା ଘଟିଥିଲା ଏ ପ୍ରକାର ଏକ ନିବର୍ତ୍ତନ, ଏଭଳି ଏକ ଡାଉନୱାର୍ଡ ମୁଭମେଣ୍ଟ, ସେଇଭଳି ଏକ ଅପୱାର୍ଡ ମୁଭମେଣ୍ଟ ବି ହବ। ଏଥିରେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଣ ଅଛି? କିନ୍ତୁ ଆମେ ଜାଣିପାରୁନୁ। କିନ୍ତୁ ଆମ ଭିତରେ ଥିବା ସେ ଅନ୍ତର୍ଗତ ସତ୍ତା, ସିଏ ଜାଣିଛନ୍ତି। ଏଇ ଯୋଉ ଅର୍ଡର ପ୍ଲାନ ବିଷୟରେ, ଏଇ ସଂଗଠିତ ପରିକଳ୍ପନା ବିଷୟରେ ସିଏ ହିଁ ଜାଣିଛନ୍ତି। His call had reached the traveler in time. ସେଇ ଦ୍ରଷ୍ଟାଙ୍କର ଆହ୍ୱାନ ବର୍ତ୍ତମାନ ଟ୍ରାଭେଲର ଅଫ ଟାଇମ, ସେ ହଉଛନ୍ତି ଅଶୁପତି। ଏଇ ଯୋଉ ସମୟର, ଏଇ ଯୋଉ ମହାକାଳର ଅଭିଯାତ୍ରୀ, ଏଇ ଯୋଉ ମହାକାଳର ଯାତ୍ରୀ, ତାଙ୍କରି ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲା ସେ ଆହ୍ୱାନ, ସେ କଲ, ଯେ ତୁ ଏମିତି କେତେ ଦିନ ରହିବୁ ଶୋଇକିରି, ତତେ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଯିବାକୁ ପଡିବ। ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ସେ ଆହ୍ୱାନ ପହଞ୍ଚେନି, ଏବଂ ଯାହା ପାଖରେ ପହଞ୍ଚେ ସେ ଅନନ୍ୟ ହେଇଯାଏ, ସେ ଅସାଧାରଣ ହେଇଯାଏ। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ଅଶୁପତି ହଉଛନ୍ତି ସମଗ୍ର ମଣିଷ ଜାତିର ପ୍ରତିଭୁ, ସମଗ୍ର ମଣିଷ ଜାତିର ପ୍ରତିନିଧି। ସିଏ ହଉଛନ୍ତି ଟ୍ରାଭେଲର ଇନ୍ ଟାଇମ, ଏ ମହାକାଳ ଭିତରେ ସିଏ ହଉଛନ୍ତି ଯାତ୍ରୀ। ଏବଂ ସେ ଆହ୍ୱାନ ତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଛି, ସିଏ ସେ ଆହ୍ୱାନ ଶୁଣି ପାରିଛନ୍ତି। ସେ ଆହ୍ୱାନ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖକୁ ଯାଏ, କିନ୍ତୁ ସମସ୍ତେ ଶୁଣିପାରନ୍ତିନି। ଯେମିତି
सूर्य किरण दबारे केवे कार्पण्य करती नहीं, किंतु आम जब द्वार झरका बंद कर रहा ताले सूर्य किरण आम ऊपर पड़ोनी बा सूर्य किरण आम देखिपारे सेठी आम कम्प्लेन करिया कौन ए सूर्य तुम मत कहीं किरण देलोनी, किंतु सूर्य कार्पण्य करना से किरण समस्त समान भाव ग्रहण कर दायित्व हूँ आमर। एठी सेमती से आह्वान पहुंचला से महाकाल यात्री पाखे एवं से महाकाल यात्री अन्य कई नुहति से अष्टपति। से महाकाल भितर यात्रा आरंभ कर समय भितर यात्रा आरंभ कर पाखे से आह्वान पहुंचला से द्रष्टा भितर कहूँ तते ऊर्ध्वारोहण करने पड़ो। Apart in a fathomless loneliness, he travelled in his mute and single strength, bearing the burden of the world's desires. Apart in an unfathomed loneliness, से एकांत होगी अलग होगी इन एन अनफैथोम्ड लोनलीनेस अतल एक निसंगता भितर से अलग होगी सांगे कई ना गोटे अनफैथोम्ड लोनलीनेस से संपूर्ण एकाकी आगे पछरे बाँ कड़े डाण पड़े चारि पाखे कहीं ना उपरे तले नन इज देयर। सो जो फैथमलेस लोनलीनेस अनफैथोम्ड लोनलीनेस जहाँ फैथम कर हबनी जो निसंगता को मापी हबनी से प्रकार एक अतल निसंगता भितर से अलग होगी एकांत होगी। ही ट्रावेल्ड इन हिज म्यूट एंड सिंगल स्ट्रेंथ तांकर एकक एवं नीरव शक्ति द्वारा ही शक्तिर साहाय्य ही से जाउछंती। या पूर्व आम आलोचना करते सी हूँ एकक यात्री पाखे कई ना सी केवल निजर अभिप्सा को लेकिन चलते अतएव से एकाकी अच्छा गोटे अनफैथोम्ड लोनलीनेस अतल निसंगता भितर अच्छा केवल निजर नीरव एवं एकक शक्तिर साहाय्य से आगे चली बेयरिंग द बर्डन ऑफ द वर्ल्ड्स डिजायर एवं तांको भीतर भार रही कौन ना गोटे वर्ल्ड डिजायर एक विश्व वासनार भार को बहन कर चली विश्वर वासना बुक 1 कैंटो 3 फर्स्ट लाइन मन पकड़ The world's desire compelled her mortal birth. A world's desire compelled her mortal birth. सावित्री जन्म उद्देश्य श्री अरविंद गोटे लाइन व्यक्त कर ए वर्ल्ड्स डिजायर पृथ्वी गोटे डिजायर रही पृथ्वी गोटे वासना रही जहाद्वारा कि जन्म नहीं आसर मोर्टाल बार्थ को बाध्य कला गोटे पृथ्वी वासना तेणु ये विश्व वासनार भार को बहन कर चली एकाकी निसंग भाव एवं निसंगता से अतल से अलग रही केवल निजर नीरव एवं एकक शक्ति द्वारा पृथ्वीर समस्त वासना को विश्व वासनार भार को बहन कर चली। So apart in an unfathomed loneliness, he travelled in his mute and single strength, bearing the burden of the world's desire. A formless stillness called, a nameless light. Above him was the white immobile ray, around him the eternal silences. तांकुडे डाकुची सत्य जमती ए फॉर्मलेस स्टिलनेस एक अरूप स्तब्धता ए नेमलेस लाइट एक नामहीन आलोक कॉल्ड एक नीरवता डाकुचंती कि से नीरवतार कौन सी रूप ना फॉर्मलेस तार कौन सी फॉर्म ना। अच्छा गोटे आलोक डाकुची ए नेमलेस लाइट से आलोकर ना ना तामाने जो नीरवता जो आलोक अश्वपति आह्वान करुचंती से आलोकर ना नहीं से स्तब्धता नीरवतार रूप नहीं। ए स्टिलनेस ए फॉर्मलेस स्टिलनेस कॉल्ड ए नेमलेस लाइट एबव हिम वाज द व्हाइट इमोबाइल रे ऊर्ध्वरे कौन ना अचंचल बा निश्चल शुभ्र निश्चल ज्योति व्हाइट इमोबाइल रे रे कैपिटल आर कैपिटल ऊर्ध्वरे केवल अच्छे एक शुभ्र निश्चल ज्योति आलोक अराउंड हिम द इटर्नल साइलेंसेस साइलेंस एस कैपिटल चारि पाखे केवल शाश्वत स्तब्धता शाश्वत नीरवता गोटे नामहीन आलोक एक अरूप स्तब्धता आह्वान करुची ऊर्ध्वरे रही एक शुभ्र निश्चल ज्योति
चारि पाखरे केवल शाश्वत नीरवता अन्य किछ नहीं. So a formless stillness called a nameless light. Above him was the white immobile ray, around him the eternal silences. No term was fixed to the high-pitched attempt. World after world disclosed its guarded paths, heaven after heaven, its deep beatitudes, but still the invisible magnet drew his soul. अच्छा, से जो उपरକୁ ଯାଉଛନ୍ତି, no term was fixed to the high-pitched attempt. ତାଙ୍କର जो ऊर्ध्वायी बा ऊर्ध्वासी प्रयासर सीमा किसी फिक्स ହେଇନି. ए टर्म माने लिमिट, गोटे अवधि. से जो ऊर्ध्वକୁ ଯାଉଛନ୍ତି, हाई पिच्ड अटेम्प्ट, ତାଙ୍କର जो प्रयास ऊर्ध्वକୁ ଯିବା ପାଇଁ जो प्रयास, तार सीमा किसी नहीं. केते ऊर्ध्वକୁ से ଯାଇ ପାରିବେ, कोठी गार कटा है ना, नहीं तुम एचकु उच्चकु आसीबा और तापर तळु खसियो ना. नो टर्म इज फिक्स्ड. कौन सी उच्चता स्थिर करा जाए नहीं, कौन सी सीमा निर्धारण करा जाए नहीं तांकर से ऊर्ध्वाई प्रयास पाई. वर्ल्ड आफ्टर वर्ल्ड डिस्क्लोज्ड इट्स गार्डेड पाथ्स. जगत पर जगत से खोली देला ता भीतर जो गोपन रक्षित शक्ति की, ये गोटे पर गोटे जगत जो अतिक्रम कर जाउछंती, गोटे पर गोटे जगत निज भीतर थिया जो गार्डेड पावर्स, अद्भुत शक्ति सब खोली दउछंती गोटे जगत पर जगत. हेवन आफ्टर हेवन इट्स डीप बेअटिट्यूड्स. स्वर्ग पर स्वर्ग मध्य डीप गभीर बेअटिट्यूड. बेअटिट्यूड अर्थ होची उल्लास, आनंद. बहुत व्यक्ति ताकू बीटिट्यूड बोली पढ़ती, मैं शुणी किसी आलोचना बीटिट्यूड बोली कहबार मैं शुणी, किंतु दैट इज तार प्रकृत उच्चारण होची बेअटिट्यूड. तेणु स्वर्ग पर स्वर्ग निज भीतर थिया जो गभीर उल्लास ताकू मध्य खोली देला. से देखुछन जगत पर जगत निज भीतर थिया शक्ति जो गार्डेड पावर्स, गोपन गुप्त भाव में रक्षित शक्ति, जगह हित शक्ति की खोली दउछंदी. एवं स्वर्ग पर स्वर्ग निज भीतर थिया जो बेअटिट्यूड, निज भीतर थिया जो गभीर उल्लास ताकू मध्य ताकू देखै दउछन अश्वपति की. But still the invisible magnet drew his soul. किंतु तथापि माने ये कोठी अटकी जाऊ नांती. देखो अति सुंदर जिनस देखले आमे भी जाऊ जाऊ अति गोटे भल जिनस देखले से रही जाउछ. जगत पर जगत निज भीतर शक्ति की ताकू देखौछंती. स्वर्ग ऊपर स्वर्ग ताकर उल्लास को ताकर ऊपर खोली दउछंती. किंतु तथापि एक अदृश्य चुंबक मैग्नेट, मैग्नेट एम कैपिटल क्वेश्चन श्री अरविंद, ड्रू हिज सोल. बुक 3 कैंटो 2 एडोरेशन ऑफ द डिवाइन मदर आप पढ़िबे. मार्किंग दिस जन मैग्नेट, द डिवाइन मदर इज द मैग्नेट. आम कि टाणी नौ से ऊर्ध्व को. बुक 3 कैंटो 2 चमत्कार वर्णना खाली जस्ट at the head she stands of birth and toil and face. In that slow round the cycles turn to her call. Alone her hands can change time's dragon best. Hers is the mystery the night conceals. The spirit's alchemist energy is hers. She is the golden breeze, the wonderful fire. The luminous heart of the unknown is she. A power of silence in the depths of God. She is the force, the inevitable word. The magnet of our difficult ascent. The magnet of our difficult ascent. The sun from which we kindle all our suns. The light that leans from the unrealized parts. The joy that beckons from the impossible, the might of all that never yet came down. जगत पर जगत, स्वर्ग पर स्वर्ग जेते सब ताकू देखैला मध्य भी एक अदृश्य चुंबक ताकू ऊपर को टन नेला. So no term was fixed to the high pitched attempt. World after world disclosed its guarded paths. Heaven after heaven, its deep beatitudes, but still the invisible magnet drew his soul. A figure soul on nature's giant stair, he mounted towards an indiscernible end on the bare summit of created things. प्रकृतिर ए सोपान रे ए जायंट स्टायर विपुल सोपान श्रेणी रे सी होचन एकक मूर्ति, ए फिगर सोल, ए सोल फिगर गोटिक ही व्यक्ति. He mounted towards an indiscernible end. गोटे अलक्ष्य लक्ष्य इनडिसर्निबल जहाँ को जानी पारुने से अलक्ष्य लक्ष्य दिगरे से उठी चलती ऑन द बेयर समिट ऑफ क्रिएटेड थिंग्स. ये जो विश्व सृष्टि
तार रिक्त नग्न शिखर उपरे से चली आगू विश्व सृष्टि तार शून्य शिखर उपरे एकाकी से जो अलक्ष लक्ष दिगरे से प्रभावित एवं प्रकृतिर जो विपुल विराट सोपान श्रेणी सी होती एकक मूर्ति ए फिगर सोल ऑन नेचर्स giant stair he mounted towards an indiscernible end on the bare summit of created things. End of Canto 1. धन्यवाद, नमस्कार, वंदे मातरम। धन्यवाद भाई, बहुत सुंदर आलोचना। प्रभुंकर यात्रार परिभ्रमण, जगत पर जगत, निश्चेतना भितर चेतना राज्य को भ्रमण, गोपन आलक्ष्य से चली जाती, कोटि को से अटिक नांती, केते जे जगत तांको देखा जाइछि किंतु को जगत रे विषय आबत नांती, से चली जाती। धन्यवाद भाई। ए गुडी को वर्णनात्मक आलोचना एवं तार गोटे पिक्चराइजेशन आलोचना पाई बर्तमान समय होती कार्यक्रम को आम वाइंड अप करवा किसी समय मदर्स मेडिटेशन म्यूजिक सहित समस्ते पुणी टे साइलेंस हाँ। कार्यक्रम उपस्थित समस्त भाई मान को पुणी थे वंदे मातरम तथा प्रणाम जनाई भाई को बहुत बहुत धन्यवाद ज्ञापन करी प्रभु मां चरण कमल पुणी अनंत कोटि प्रणाम जनाई कार्यक्रम को आम ये विरति घोषणा कले। कार्यक्रम समस्त आरभ।